नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी जरूर करने। ज्यादा कोला ज्यादा शेयर करना। जेह्ड़ी खबर चला दी ऐ, एह्दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर दित्ते दा ऐ। उस नंबर पर अपने फोटो, वीडियो, मुद्दे सानूं भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै ते थुआढ़े जित्ते दे प्रतिनिधि, एडमिनिस्ट्रेशन ते सरकार दे कन्नै ओह् मुद्दे रक्खियै कोशिश करचै ज्यादा कोला ज्यादा हल होई जान। पैह्ला मुद्दा अज्ज जेह्ड़ा एह्दा, एह् ऐ बख्शीनगर जेह्ड़ा जोनल ऑफिस बने दा ऐ रिलीफ कमिश्नर दा, उत्थै लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी कश्मीरी पंडित समुदाय दी। रमेश भट्ट, सोहन लाल ते कृष्ण कुमार, इ'नें सानूं अज्ज फोन करियै एह् मसला दस्सेआ कि राशन कार्ड दी जेह्ड़ी ऐ, राशन दी स्लिप जेह्ड़ी लैनी होंदी ऐ, ओह् हर मंडे गी मिलदी ऐ ते उत्थै जेह्ड़े जोनल अफसर होंदे न, ओह् सानूं स्लिपां दिंदे न। पिछले मंडे गी जेह्ड़ी लोक लैने आस्तै आए बख्शीनगर जोन च, ते जोनल अफसर साहब जेह्ड़े हे, ओह् बाह्र हे, ते जेह्ड़ा ओह् चार्ज देइयै दे हे दूए बंदे गी, उन्न आखेआ कि में तुसें गी स्लिप निं देई सकदा, उ'ऐ स्लिप देगा जेह्ड़ा जोनल अफसर ऐ। 8 दिन निकली गे ते अज्ज फिर परतियै लोक आए दे न, ते अज्ज बी उत्थै उ'ऐ हाल ऐ। जोनल अफसर उत्थै है निं ऐ ते स्लिप उ'नेंगी मिला दी निं ऐ। जेह्ड़ा माइग्रेंट राशन कोटा होंदा, ओह् पिछले समझी लैओ कि 10-12 दिन दे लोक जेह्ड़े न, परेशान न। हून फिर अगले मंडे गी आना, उसलै कोई लब्भेगा ते थ्होएगी, नेईं थ्होएगी ते बेचारे फिर खज्जल। बजुर्ग आंदे न, लेडीज आंदियां न राशन स्लिप लैने आस्तै, ते एह् परेशानी इत्थै रिलीफ दी आवा दी ऐ। जेह्ड़े माइग्रेंट्स कम्युनिटी दे लोक इत्थै रौंह्दे न, कश्मीरी पंडित खास करियै, और दूए बी लोक जेह्ड़े माइग्रेंट होए दे न कश्मीर चा, उ'नेंगी बी राशन बगैरा जेह्ड़ा मिलदा ऐ। लेकिन जेह्ड़े रिलीफ कमिश्नर न डाक्टर अरविंद करवानी, इं'दे बारे च इं'दे लोकें दा आखना ऐ कि ओह् आपूं बड़ा अच्छे न, बहुत अच्छा कम्म करदे न, लेकिन जेह्ड़ा उं'दे थल्ले स्टाफ ऐ, ओह् कम्म निं करा दा। ते इस करियै उ'नें विजिट करनी चाहिदी ऐ। और दूआ इं'दी अपील ऐ कि डिप्टी सीएम इ'यां जगह जगह पर छापे मारदे न, ते इक बारी जेह्ड़े जोनल ऑफिस बनाए दे न रिलीफ कमिश्नर ने, उं'दे ऑफिस दा बी इक बारी रेड करियै दिक्खी लैन कि किन्ने लोक इत्थै कम्म करने आह्ले आंदे न ते किन्ने छुट्टियें पर न, क्योंकि लोकें गी परेशानी आंदी ऐ, जेह्ड़ा जूनियर स्टाफ होंदा ऐ, ओह् उ'नेंगी कोआपरेट निं करदा। ते एह् इक मसला ऐ। ते एह्दे च रिलीफ कमिश्नर गी खुद इनिशिएटिव लैना चाहिदा, जेह्ड़ा जूनियर स्टाफ ऐ, उं'दे ऑफिस दे बिच इक राउंड मारियै पता ते कीता जा कि दिक्कत कुत्थै आ दी ऐ, ताकि लोकें गी कोई परेशानी नेईं आवै। ओह्दे कन्नै गै इक साढ़े कोल हून फोटो आए दे न, एह् अभिनंदन होरें भेजे दे न। विजयपुर विधानसभा दे जेह्ड़े एमएलए न भारतीय जनता पार्टी दे, चंद्र प्रकाश गंगा होर, उ'नें पल्ली पंचायत जेह्ड़ा इरीगेशन दा चैनल लिंक होंदा ऐ, ओह्दा कम्म उ'नें शुरू कराया, क्योंकि हून तुसें पता ऐ, लाबां लग्गने आह्लियां न, मुज्जी दा टाइम I गेदा, पानी दी ज्यादा दिक्कत किसानें गी होंदी ऐ ते ग्राएं पिंडें च पानी पजाने आस्तै बड़ी ज्यादा परेशानी लोकें गी आंदी ऐ। जेह्ड़े चैनल लिंक होंदे न, जि'यां खाल जिसी आखने आं, खाल, सूए, ओह् मैक्सिमम जेह्ड़ी जगह जगह पर खराब होए दे न, रिपेयरिंग कदें होई निं ऐ। ते एह् पल्ली दे बिच चंद्र प्रकाश गंगा होरें एह् कम्म शुरू कराया। फोटो तुस कन्नै कन्नै दिक्खा दे ओ कि लोक काफी ज्यादा उं'दा welcome करा दे हे कि एह् बड़ी ज्यादा डिमांड ही किसानें दी कि चैनल लिंक जेह्ड़े न, ओह् त्यार होने चाहिदे न, स्हेई होने चाहिदे न, ताकि खेतरें तक्कर पानी पुज्जे। ओह्दे बाद च इक वीडियो बिश्नाह दा ऐ। डाक्टर राजीव भगत होरें 3 करोड़ रपेऽ दी लागत दा पंडोरिया लिंक जेह्ड़ा ऐ, ब्रैह्मण पंडोरिया आह्ला लिंक जेह्ड़ा, ओह्दा ब्लैक टापिंग दा कम्म शुरू कराया। एह् बड़ी परानी डिमांड ही, इत्थूं दा बड़े बारी सानूं पैह्लें बी एह् मुद्दे जेह्ड़े साढ़े प्रोग्राम च आंदे रेह् न और असें विधायक कन्नै डिस्कस बी कीते हे। तां आखिर बजट च पैसा आया, 3 करोड़ रपेऽ दी ब्लैक टापिंग दा कम्म शुरू कराया। पंडोरिया ब्राह्मणा जेह्ड़ा लिंक ऐ, एह् ब्लैक टापिंग दा कम्म शुरू होई गेआ। विधायक उत्थै पुज्जे दे हे, लोकें उं'दा welcome कीता। एह् बड़ी परानी डिमांड ही लोकें दी, क्योंकि बारिशें दे दिनें इत्थूं निकलना बड़ा मुश्कल होई जंदा हा। ते एह् लिंक रोड बनने कन्नै पंडोरिया ब्राह्मणे आह्ला मेन रोड कन्नै जुड़ियै एह्दे कन्नै लोकें गी बड़ा ज्यादा फायदा होना। कम से कम बी 30 तों 40 ग्रां जेह्ड़े सराउंडिंग्स पौंदे न, उं'दे आस्तै एह् रोड जेह्ड़ा बड़ा इंपार्टेंट ऐ। ते विधायक होर इस बारे च दस्सा दे बी हैन, ते तुस एह् बी सुन लैओ। आज हम जहाँ पंडोरिया ब्राह्मणा से लेकर शमशान घाट तक जो 2 किलोमीटर की स्ट्रेच से रोड है, अप्रॉक्सीमेटली 3 करोड़ की लागत से जो बन के तैयार हो रही है, इसकी हम इनॉग्रेशन कर रहे हैं। हम, मैं और हमारे जो यहाँ के सरपंच हैं और हमारे मंडल प्रधान शंकी जी और जितने भी पंडोरिया ब्राह्मणा के जितने प्रमुख लोग हैं, आज हम सब ने मिल के इसकी इनॉग्रेशन की है। ये काफ़ी पुरानी लोगों की डिमांड थी, यहाँ आने जाने में लोगों में काफ़ी प्रॉब्लम होती थी। मैं खुद कई बार आया था यहाँ पे, तो जब बारिश होती थी तो यहाँ बुरा हाल हो जाता था। अब ये रोड बनने से एक तो लिंक रोड बन जाएगा, मखनपुर तक नीचे हो जाएगा, जिससे काफ़ी जो शॉर्टकट रास्ता बन जाएगा। इससे गांव के लोगों को बहुत इससे आने जाने में सहूलत मिलेगी। इक होर मुद्दा, एह्दे च फोटो आए दे न साढ़े कोल। जसरोटा विधान सभा च लाड़ी जेह्ड़ा इलाका ऐ, उत्थूं दा ठाकुर महेंद्र सिंह होरें फोटो भेजे दे न कि आजादी दे बाद अजें धोड़ी इत्थै रोड निं बनेआ। 18 तो 20 किलोमीटर रोड ऐ जेह्ड़ा चाहिदा ऐ, और लोकें गी पैदल जाना पौंदा। रोड गै निं ऐ बिल्कुल बी, जबकि उत्थै पंचायत घर बी ऐ ते मैडिकल सब सैंटर बी ऐ। ते ओह् लोकें गी दिक्कत आंदी, प्राइमरी स्कूल बी उत्थै ऐ ते सारे बच्चें गी, स्टाफ गी पैदल गै चलना पौंदा। 18 तों 20 किलोमीटर ऐ। एह् ऐ कठैरा तों लारी बाया टेरा, एह् जेह्ड़ी जगह पौंदी ऐ जसरोटा विधान सभा च, उत्थूं दी ऐ। ते विधायक न उत्थै राजीव जसरोटिया होर, ते उं'दे धोड़ी अस लिंक पजागे। ते कृपया एह् जेह्ड़ी डिमांड ऐ लोकें दी, इस बक्खी ध्यान देओ। दिक्खेआ जा कि 18-20 किलोमीटर अगर रोड नेईं ऐ ते लोकें बेचारे प्हाड़ी परा पैदल जाने पौंदा। एह् फोटो जेह्ड़े न ओह् साफ दस्सा दे न कि इस इलाके दे लोकें गी किन्नी ज्यादा प्राब्लम उत्थै ऐ। ओह्दे बाद साढ़े कोल इक वीडियो ऐ, एह् प्रीतम दिमान होर न, उ'नें भेजेआ। समर जेह्ड़ियां होइयां वेकेशंस, एह्दे गी लेइयै मॉडिफाई करने दी जरूरत ऐ। ओह् आखा दे न कि एजुकेशन मिनिस्टर गी असें अपील करने आं कि कम से कम बच्चें दे ते जेह्ड़े बड्डे बच्चे न उं'दे च थोह्ड़ा फर्क रक्खेआ जा। छुट्टियां किन्ने दिन किन्ने पौनी चाहिदियां, कुसी किन्नियां पौनियां चाहिदियां न, इस बक्खी सरकार गी ध्यान देना चाहिदा। 37 डेज जेह्ड़ियां अगर बड्डें गी पवा दियां ते 25 डेज जेह्ड़ियां बच्चें गी कैह्ली न? उ'नें बी बराबर दियां गै छुट्टियां होनियां चाहिदियां। हालांकि बच्चें गी सगुआं ज्यादा छुट्टियां होनियां चाहिदियां जेह्ड़ियां गर्मियें दे दिनें पौंदियां न, बड्डें गी थोह्ड़ा घट्ट पौंदा। और टीचिंग स्टाफ आस्तै बी उ'नें डिमांड कीती दी ऐ। ते उं'दी अपील सुनो जेह्ड़ी उ'नें बोले दा प्रीतम दिमान होरें कि सरकार जेह्ड़ी ऐ इस बक्खी थोह्ड़ा जेहा ध्यान देऐ, खास करियै एजुकेशन मिनिस्टर ते सीनियर जेह्ड़े एजुकेशन डिपार्टमेंट दे अधिकारी न, ओह् एह्दे पर गौर करन और मॉडिफिकेशन न्हाड़े च जरूर करन। एक तरफ 37 डेज की छुट्टियां दी जा रही हैं और दूसरी तरफ 45 डे की छुट्टियां दी जा रही हैं। ये बिल्कुल छोटे बच्चों के साथ एक बिल्कुल डिस्क्रिमिनेशन है और ऐसा नहीं होना चाहिए। हमारी गुजारिश है, इक्वल होना चाहिए सबके लिए। और इसके साथ साथ हमारे जो विंटर जो जोन्स हैं, वहाँ पे 90 डेज, 3 महीने की छुट्टियां पड़ती हैं और जब कोई ज़रूरत पड़ती है मौसम के विभाग की तरफ से, तब भी उनको थोड़ी बहुत एक्सटेंशन और भी दी जाती है। लिहाजा अब कहने का ये मतलब है कि ये लेवल कहाँ रखा है, इसमें इतना डिफरेंस क्यों रख रहे हैं? तो इससे ये है कि बिल्कुल डिस्क्रिमिनेशन और इनजस्टिस हो रहा है उन बच्चों के साथ जो छोटे छोटे बच्चे हमारे गवर्नमेंट स्कूल के हैं। या अगर टीचर्स जो है, टीचर्स की आप ड्यूटी लो, टीचर्स को ट्रेनिंग दो, टीचर्स को तो हमें छुट्टियां चाहिए ही नहीं, सीधी सी बात है। आप हमें अर्न लीव दे दो। अब इनके हिसाब से देखा जाए तो डिफरेंस आ रहा है हमें 53 डेज का, 90 डेज की छुट्टियों और 37 डेज की छुट्टियों के, समर और विंटर की स्कूल के बीच 53 डेज। 53 डेज की आप समर जोन्स के टीचर्स को आप अर्न लीव दीजिए, क्योंकि ये एक जेन्युइन राइट बनता है उनका, उनका हक बनता है। अगर वो स्कूल में जा रहे हैं, 53 डेज जा रहे हैं, और एक तरफ जो है वो दूसरे टीचर जो 90 डेज जा रहे हैं, 90 डेज की छुट्टियां और दूसरे 37 डेज की छुट्टियां, तो टीचर्स का हक बनता है, आप हमें अर्न लीव दीजिए। हमारी गुजारिश है ऑनरेबल एजुकेशन मिनिस्टर्स की ना इटू जी से और स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट की तरफ से। ओह्दे बाद साढ़े कोल इक होर मुद्दा ऐ, एह् ऐ सुरनकोट हस्पताल ऐ डिस्ट्रिक्ट पुंछ च। एह् असें पैह्लें बी इक बारी मुद्दा चुक्केआ हा, ओह्दे बाद कम्म शुरू होआ। उत्थै बेहोश करने आह्ला डाक्टर कोई निं ऐ। जिसलै बेहोश करने आह्ला डाक्टर कोई निं होएगा सुरनकोट च, ते उत्थै सर्जरी कोई निं होई सकदी, मतलब ऑपरेशन कोई निं होना। ते एह् इत्थै बड़ी समस्या पैह्लें बी ऐ ही। ओह्दे बाद डीसी पुंछ कन्नै एजाज मुगल होर जेह्ड़े सोशल एक्टिविस्ट न, उ'नें एह् मसला चुक्केआ हा। ते ओह्दे बाद च उत्थै उ'नें रक्खेआ कि हफ्ते च दो बारी जां तिन्न बारी डाक्टर आएगा, ते ओह्दे बाद सर्जरी दा कम्म शुरू होई गेआ। ते हून पिछले काफी दिनें दा परतियै उत्थै बेहोश करने आह्ला डाक्टर पुज्जा दा निं ऐ ते सर्जरियां होआ दियां निं हैन। ते ज्यादा जेह्ड़ा लोड पेई जंदा फिर पुंछ पर ते जां फिर जम्मू आने पौंदा। ते लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ। सुरनकोट जेह्ड़ा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ऐ, ओह्दे अंदर अगर सर्जरी कोई नेईं होई सकदी ते। सुरनकोट हॉस्पिटल में सर्जरीज नहीं हो रही हैं पिछले एक साल से, और ये किसी सर्जन की कमी की वजह से नहीं, बल्कि एनेस्थेटिक यानी बेहोश करने वाले डॉक्टर के न होने की वजह से। एनेस्थेटिक डॉक्टर रिटायर हो गए और मुतबादिल कोई आया नहीं। सर्जन्स मौजूद हैं, तैयार भी हैं ऑपरेशंस करने के लिए, लेकिन एनेस्थेटिक न होने की वजह से वो भी बेबस हैं। पिछले महीने मेरी दरख्वास्त पर डिप्टी कमिश्नर पुंछ और सीएमओ पुंछ ने इसका एक हल निकाला था। डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पुंछ से एक एनेस्थेटिक को हफ्ते में कम से कम एक दिन के लिए सुरनकोट में अवेलेबल करवाने का इंतजाम किया था। पहले एक दो हफ्ते कुछ केसेस हुए भी, लेकिन फिर सब कुछ वैसा ही हो गया जैसा पहले था। सर्जरीज दोबारा रुक गई। हमारी आवाम बहुत गरीब है, उनके लिए हर रुपया कीमती होता है। उनके लिए सस्ती और अच्छी हेल्थ फैसिलिटी कोई लग्जरी नहीं, बल्कि ज़रूरत है। मैं डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन पुंछ, हेल्थ डिपार्टमेंट से फिर से गुजारिश करता हूं कि सुरनकोट में एनेस्थेटिक अवेलेबल करवाएं और इस बार परमानेंट सोल्यूशन निकाला जाए। एनएचएम के तहत एक डॉक्टर को एंगेज किया जाए, वरना ये सवाल हर बार उठता रहेगा कि क्या सुरनकोट के लोगों की जिंदगियों की कोई अहमियत नहीं है। इक मुद्दा कि इक तुसें दस्सन लगे आं जानकारी कि कम से कम 3 लक्ख कोला ज्यादा लोकें कल दाता रणपत देव दी मेल दे विच हिस्सा लेआ, जेह्ड़ी चाड़क ते सढोतरा बरादरी दी मेल होंदी ऐ, बड़ी ब्राह्मणा ते बीरपुर च लगदी ऐ। दाते दा तलाऽ बड़ी ब्राह्मणा, पैह्लें सारे लोक उत्थै शनान करदे न, दाते दे जाकर मत्था टेकदे न। ओह्दे बाद फिर लोक जेह्ड़े न बीरपुर जंदे न, जित्थै दाता देव दी समाधि ऐ, उं'दा घर बी उत्थै ऐ। ते चाड़क ते सढोतरा बरादरी दे लोकें दी एह् ज्वाइंट मेल होंदी ऐ ते इ'यां ते सारी दुनिया जंदी ऐ, क्योंकि दाते दे तलाऽ च न्हाने कन्नै आखदे चर्म रोग बी दूर होंदे न। और वाकई एह् सच्च बी ऐ। और दूआ बीरपुर जेह्ड़ी उं'दी देरा ऐ ते समाधि ऐ, उत्थै साढ़े बरादरियें दे लोक रकादे बी फिरदे न और जातर बी पूरी रात होंदी ऐ। ते काफी ज्यादा इस बारी रश हा और उत्थै चंद्र प्रकाश गंगा और सुरजीत सिंह सलाथिया और तमाम जेह्ड़े लीडर न, ओह् बी उत्थै जंदे न ते जाइयै नतमस्तक होंदे न, आशीर्वाद लैंदे न दाता रणपत देव जी दा। ते कल एह् मेल उत्थै संपन्न होई ऐ ते काफी संख्या च, लगभग 3 लक्ख लोक जेह्ड़े हे इस बारी एह् दाते दी इस मेल दे बिच पुज्जे दे हे। आज दाता रणपत देव जी की वार्षिक मेल है। आप सभी जानते होंगे, दाता रणपत देव जी ने अन्याय के खिलाफ जंग करके अपने प्राणों की आहुति दी थी और आज उनका जो वार्षिक मेल है, यहाँ पर लाखों लोग जो है वो आते हैं। और मैं ये समझता हूँ कि इस स्थान को अभी टूरिज्म पर लाने की जरूरत है। आप देख सकते हो कि जिस तरह का जन सैलाब है और यहाँ पर बहुत बड़ा प्रोजेक्ट बनना चाहिए, क्योंकि अब पूरा साल यहाँ पर लोग आते हैं। पहले तो संडे संडे आते थे, लेकिन अब पूरा साल लोग यहाँ पर आते हैं और जो भी उनकी मन्नत होती है, यहाँ के जल में स्नान करके, यहाँ के सरोवर में बड़े बड़े जो रोग हैं वो दूर हो जाते हैं। जो भी मन्नत मांगते हैं, कई लोगों को चर्म रोग होते हैं, एक बार वो दाता का जब मन्नत मांगते हैं, यहाँ स्नान करते हैं चार एतवार, तो उनके, बड़े बड़े लोगों के हमने खुद अपनी आंखों से देखा है कि उनके रोग ठीक होते हैं। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो होर ऐ अरनिये दा। इलीगल माइनिंग जगह जगह पर होआ दी ऐ, बड़े छापेमारी बी होआ दी, पुलिस बड़े ट्रक बी जब्त करदी, गड्डियां बी, ट्रैक्टर ट्रालियां बी फड़दी, लेकिन कम्म रुकदा निं ऐ। एह् अरनिये दा सानूं इक वीडियो भेजे दा कुसै ने कि अरनिये दे बिच बी रातीं लगभग 2-2:30 बजे ट्रैक्टर ट्रालियां ते टिप्पर जेह्ड़े न, ओह् ऐक नाले दा सारा माइनिंग करी लैंदे न। रेता, बजरी जो बी उस इलाके च मिलदा जां मिट्टी, ओह् कम्म रातों रात चलदा ऐ। और समझ निं आंदी कि पुलिस आह्ले बी सोचदे न बार्डर एरिया च, ते माइनिंग आह्लें दा ते गल्ल गै छड्डी ओड़ो, उ'नें ते अपना स्हाब कताब रक्खे दा कि कुतै दिनें कोई लब्भी जाग ते फड़ी लैना, रातीं ते उ'नें जाना निं होंदा। ते माइनिंग आह्लें बी जागने पौना ते पुलिस गी बी जागने पौना, नेईं ते तुं'दे पुलें दे थल्ले अगर रेता बजरी चकोई ऐ ते पुल ज्यादा देर निं चलने हैन। और जित्थूं जित्थूं जगह दा रेता बजरी चकोआ दी ऐ जां मिट्टी चकोआ दी ऐ, उत्थै बड़े बड़े खड्डे बनी जंदे न। बरसात दे दिनें च उत्थै फिर लोक डुबदे बी हैन केई बारी, बड़ियां खबरां एह् बी आंदियां न। ते इस बक्खी प्रशासन गी ध्यान देना चाहिदा, खास करियै माइनिंग डिपार्टमेंट गी और लोकल पुलिस गी बी, कि इलीगल माइनिंग गी रोकेआ जा। एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे जेह्ड़े असें तुं'दे नै डिस्कस कीते न। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट जरूर करेओ। धन्नवाद।